औज़ुबिल्लाहिमिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाह का शुक्र है कि उसने हमें ये मौका दिया कि हम इस लॉकडाउन के पीरियड में मुयस्सर टेक्नोलॉजी का इस्तेमाल करते हुए आपस में जुड़े रहें और रहनुमाई का मालूमात हासिल करने का, मालूमात देने का और जितनी भी हमारी ज़रूरियात है हम उसको तकमील कर सकें। उसका शुक्र, उसकी हम्द सना, उसके हबीब हज़रत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पर करोड़ों दरूद कि उन्होंने हमें राह मुस्तकीम बताया। समर एकेडमी मालेगांव के इस प्रोग्राम में आपका इस्तकबाल है। मैं आपको बता दूं कि हम समर कौमी वेबिनार सीरीज के तहत 30 रोज तक एक लेक्चर सीरीज का एहतमाम कर रहे थे। उस लेक्चर सीरीज का आज आखिरी दिन है। अल्हम्दुलिल्लाह कि हम आखिरी लेक्चर में आपके सामने हैं। समर एकेडमी मालेगांव के तहत ये प्रोग्राम हो रहा है और जिसमें महाराष्ट्र राज्य उर्दू प्राथमिक उर्दू साहित्य परिषद ने अपना ताउन पेश किया है। आज का ये लेक्चर हमारा आखिरी लेक्चर है, जैसा कि मैंने बताया, जिसमें हमारे कई सारे मौजूद मेहमान मौजूद हैं, जिनमें डॉक्टर शोएब रज़ा खान मौजूद हैं जो NIS के डायरेक्टर हैं, उर्दू जिम्मेदार हैं। इसी के अलावा मोहतरमा शाहताज खान साहिबा, मोहतरम जमील कामिल साहब, मोहतरम आरिफ साहब और बहुत सारे मौजूदीन मौजूद हैं तलबा व तालिबात के साथ साथ। मैं आप तमामी लोगों का इस्तकबाल करता हूँ। मैं अशफाक कुमार आपका दोस्त आपके दरमियान अपनी कुछ बातें रखना चाहता हूँ। सबसे पहले तो मैं बता दूं कि इस मौजू पर मेरा काम जो चल रहा है तो उसकी वजह ये है कि मैं बरसों से इस फील्ड में काम कर रहा हूँ। आपके सामने यहाँ पर रहनुमा सिविल सर्विसेज नाम की एक किताब का टाइटल है, जो सिविल सर्विसेज के मौजू पर एक बेहतरीन जामे ज़ख़ीम किताब है। उसके अलावा मेरी एक दूसरी किताब है यूनियन पब्लिक सर्विस कमीशन, जिसमें UPSC के 10 इम्तिहानात का ज़िक्र मौजूद है। एक और किताब है स्कॉलरशिप के मुतालिक रहनुमा बातें, जिसमें मौजूद हैं 77 तरह की स्कॉलरशिप के बारे में, इसमें आपको मालूमात मिल सकती है। रहनुमा नाम की एक शख्सियत साजी के उन्वानात पर मबनी किताब है, जिसमें सरपरस्तों के लिए शख्सियत साजी से मुतालिक रहनुमाई की गई है। एक और किताब है तलबा के लिए, जिसका नाम इर्तिका है, जिसमें शख्सियत साजी के उन्वानात पर हमने तलबा से बातें की हैं, हाई स्कूल स्टूडेंट्स जो है उनसे हमने बातें की हैं। हम मुकाबला जाती इम्तिहानात से मुतालिक और स्कॉलरशिप से मुतालिक काम कर रहे हैं। तो हमने इस दुनिया में जो कम्पिटिटिव एग्जामिनेशन की दुनिया है, उसमें हमने आपके लिए 30 रोज तक लेक्चर सीरीज का एहतमाम किया था। तो आप तमाम लोगों का इस कम्पिटिटिव एग्जामिनेशन की दुनिया में इस्तकबाल है। आज हम यूनियन पब्लिक सर्विस कमीशन और रियासती पब्लिक सर्विस कमीशन के जो इम्तिहानात होते हैं उसका एक जायज़ा पेश करेंगे आपके सामने। उससे पहले मैं आप लोगों को बताना चाहता हूं कि जब तकरीबन 12 वर्षों पहले स्कॉलरशिप की किताब का काम हो चुका था, तो माशी मसाइल के ताल्लुक से ये हमारे इक़दामात जो हैं ये कल लोगों को काफ़ी पसंद आए और मुफीद भी रहे। हमने उसके बाद जायज़ा लिया कि रहनुमाई की फील्ड में किस तरह काम किया जाए। हमने देखा कि करियर गाइडेंस से मुतालिक कार्रवाइयाँ हर जगह जारी हैं और वहीं पर हमने ये जायज़ा लिया कि मुकाबला जाती इम्तिहानात से मुतालिक अभी मैदान पूरा खाली है। हमने वहाँ पर यूनियन पब्लिक सर्विस कमीशन के इम्तिहानात से मुतालिक मालूमात हासिल की और हमने उसी वक्त मुख्तलिफ रियासतों के जो पब्लिक सर्विस कमीशन हैं उनके ये इम्तिहानात जो हैं उनसे मुतालिक हमने जायज़ा लिया और तमाम तर बातों का जायज़ा लेने के बाद हमें अंदाज़ा हुआ कि बहुत सारी बातें मुश्तरक हैं, बहुत सारे मामलात ऐसे हैं जिनके ऊपर हमें रहनुमाई करना चाहिए। तो इसीलिए हमने किताब का सिलसिला शुरू किया। चूँकि सिविल सर्विसेज हमारे हिंदुस्तान की सबसे आला सर्विस है और सिविल सर्विसेज का नाम जब लिया जाता है तो लोगों के ज़हन में क्लिक होती है कि वाक़ई मानों में इस इम्तिहान के बारे में सोचना चाहिए। और मुझ जैसे पता नहीं कितने स्टूडेंट्स अपने वक्त में इस सर्विस के बारे में सोचते रहे थे और आज भी सोच रहे हैं।
تو اسی لیے ہم نے اس کے متعلق کتاب تیار کی اور جائزہ لیا کہ اس میں اور ہندوستان کے تمام اسی طرح پبلک سروس کمیشن کے امتحانات میں بہت ساری باتیں مشترک ہیں، اور ہم نے یہ بھی جائزہ لیا کہ اس کی تیاری کس طرح کی جانا چاہیے۔ اس چیز کا اندازہ جب ہم نے کیا، پوری اسٹڈی کی، تو ہمیں پتہ چلا کہ یو پی ایس سی کا امتحان ہو یا اسٹیٹ پبلک سروس کمیشن کے امتحانات ہوں یا دیگر اور بینک کے LIC وغیرہ کے امتحانات ہوں، اپنے کمیشن کے امتحانات ہوں، تو ان کے اوپر جو ہے محنت کرنے کا ایک مخصوص طریقہ ہے اور ان کے اندر بہت زیادہ فرق نہیں ہے، اور ہم نے ان تمام باتوں کا جائزہ لینے کے بعد آپ کے سامنے چاہا کہ کچھ باتیں رکھیں۔ اس پورے 30 روز میں ہم اس کے الگ الگ موضوعات پر بات کرتے رہے ہیں۔ آج ہم اکٹھا ان معاملے میں بات کر کے اسے ختم کریں گے انشاءاللہ۔ سب سے پہلی بات تو آپ کو یہ سمجھنا چاہیے کہ ہمارے ہندوستان کے جو آئین ہیں، کانسٹیٹیوشن آف انڈیا جو ہے، اس میں ہی ان تمام باتوں کا ذکر ہے، اور انڈین کانسٹیٹیوشن کے آرٹیکل نمبر 315 سے 323 کے درمیان یونین پبلک سروس کمیشن اور اسٹیٹ پبلک سروس کمیشن کے امتحان سے متعلق تمام تر باتیں ذکر ہیں، جس میں ان سروس کمیشنز کی تقرری، تشکیل، اس کو برطرف کرنا، اس کے کام اور فرائض وغیرہ کے بارے میں تمام رہنما اصول درج ہیں۔ اس کو ہم یہاں پر اس طرح دیکھتے ہیں، آپ کے سامنے اسکرین پر موجود ہے آرٹیکل، ہمارے انڈین کانسٹیٹیوشن کا آرٹیکل نمبر 315، جس میں یونین اور ریاستوں کے لیے پبلک سروس کمیشن کے لیے دفعات شامل ہیں، کے لیے باتیں ہیں۔ اس کے بعد آگے کے آرٹیکلس میں ممبران کی تقرری، ان کی مدت کو بڑھانا، اس کے بعد پبلک سروس کمیشن کے ممبر کو سسپینڈ کرنا اور تمام باتیں موجود ہیں۔ 318 میں بھی ہے، 19، 20، 21، 22، 23 میں بھی انہی پبلک سروس کمیشنز کے بارے میں ہمارا کانسٹیٹیوشن بہت کچھ کہتا ہے۔ تو آپ کو یہ احساس ہونا چاہیے کہ اس کے بارے میں ہمارا دستور بنانے والے کتنے حساس تھے، اور انہوں نے کس طرح اس بات کو یقینی بنایا کہ ہندوستان کی بیوروکریسی وہ کس طرح تیار ہو اور اس کے اندر کیا باتیں ہوں۔ تو انہوں نے اس بیوروکریسی کے قیام کے لیے، اس میں لوگوں کو اپائنٹمنٹ کرنے کے لیے یہ تمام سروس کمیشنز بنائے اور اس سے متعلق تمام تر باتیں کی۔ آپ کو علم ہونا چاہیے کہ سول سروسز کے امتحان سمیت یو پی ایس سی اور اسٹیٹ پبلک سروس کمیشن کے جو امتحانات ہیں، ان میں بہت کچھ باتیں مماثل ہوتی ہیں، اور وہ ابھی بہت سی مماثل باتوں کا اور ایک جیسا کامن باتوں کا ہم آگے تفصیل سے ذکر کریں گے۔ بہرحال یہ جو چیزیں آپ کے سامنے آرٹیکل سے ہیں، یہ پوری ایک فضا تیار کرتی ہے کہ ہمارا انڈین بیوروکریسی کس طرح فارم ہوگا اور اس کے کیا کیا چیزیں اس میں ہوں گی۔ یہ تمام پبلک سروس کمیشن سے اس کا ایک پورا لے آؤٹ تیار کرتے ہیں، ایک پورا سسٹم تیار کرتے ہیں۔ جو انتخاب ہوتا ہے اور جو انتظامیہ ہوتی ہے وہ الگ الگ ہوتی ہے، الگ الگ معاملات میں وہ کام کرتی ہے۔ یہاں پر ہم مثال کے طور پر انڈین سول سروسز IAS کا ذکر کرتے ہیں۔ آپ نے IAS کے بارے میں جانا ہے تو انتخاب سلیکشن، تو IAS ہو یا اسٹیٹ سروسز میں جو سول سروسز ہوں، ان کا نظام تقریباً ایک جیسا ہوتا ہے۔ ان کے جو ممبران ہوتے ہیں، جیسے IAS جو ہوتا ہے وہ، اور اسٹیٹ پر جو سول سروسز میں جو لوگ ہوتے ہیں، ان میں درجے کا فرق ہوتا ہے۔ وہ یونین گورنمنٹ کے ہوتے ہیں، سینٹرل گورنمنٹ کے ہوتے ہیں یا اسٹیٹ گورنمنٹ کے ہوتے ہیں، مگر ان کا انتخاب کا طریقہ ہم آگے دیکھیں گے کہ کیسے یکساں ہوتا ہے۔ اسی طرح آپ اس کے تناظر میں دیکھیں گے تو یو پی ایس سی جو انجینئرس کا سلیکشن کرتا ہے، اور ہر اسٹیٹ اپنے لیول پر اپنے پبلک سروس کمیشن کے ذریعے جو انجینئرس کا انتخاب کرتی ہے، اس دونوں سسٹم میں بہت فرق نہیں ہوتا۔ اسی طرح دیگر موضوعات پر بھی آپ دیکھیں گے کہ بہت زیادہ فرق نہیں ہوتے۔ تو یہاں پر ایک سسٹم آپ کو سمجھنا ہے کہ آپ جس بھی فیکلٹی میں جانا
में से ताल्लुक रखते हैं और आप जिस सर्विस में भी जाना चाहते हैं, जिस कॉम्पिटिटिव एग्ज़ाम में जाना चाहते हैं, तो उसके बारे में आपको अच्छी तरह जायज़ा लेना होगा। यकसा नुकात इख्तियार करने यकसा नुकात जो है आपको उसकी स्टडी करनी होगी और देखना होगा। अब यहाँ पर 2 चीज़ आपके सामने जो है कि एक तो यूपीएससी हो गया और एक एमपीएससी, महाराष्ट्र पब्लिक सर्विस कमीशन। इसी तरह हर स्टेट का एक पब्लिक सर्विस कमीशन होता है। तो यूपीएससी का और स्टेट पब्लिक सर्विस कमीशन की जो सिविल सर्विसेज हैं, उसके लिए तकरीबन एक ही जैसी बातें होती हैं। कुछ स्टैंडर्ड का फ़र्क होता है, कुछ हाई लेवल होता है, कुछ उसमें उसका डिफ़िकल्टी लेवल कम किया जाता है। उनकी सर्विस के अलग-अलग शराइत होती हैं, उनकी अलग-अलग बातें होती हैं, मगर बुनियादी ढाँचा जो होता है, वो कॉमन होता है। तो आप जिस सर्विस में भी जाना चाहते हैं, उसके लिए जो भी कॉम्पिटिटिव एग्ज़ामिनेशन में आप शामिल होना चाहते हैं, तो उसके इन 2, 3, 4 जो लेवल्स होते हैं, उसका ध्यान रखें। ताकि मान लीजिए कि आप आईएएस के लिए तैयारी कर रहे हैं, मान लीजिए कि आपका सिलेक्शन वहाँ नहीं होता, तो यकीन जानिए आप अपनी स्टेट के सिविल सर्विसेज़ के एग्ज़ाम को बहुत ही आसानी से क्वालीफ़ाई कर सकते हैं। तो यहाँ पर आज का हमारा लेक्चर का मकसद यही है कि आपको बताना कि आप एक इम्तिहान की तैयारी अगर कर रहे हैं और मान लीजिए कि आपको उस इम्तिहान में आपका सिलेक्शन नहीं होता, तो भी मायूस होने की ज़रूरत नहीं। इन्हीं पब्लिक सर्विस कमीशंस में आपके लिए मौक़े ओपन हैं, कई मौक़े हैं और उन मौक़े के ज़रिए आप अपनी लाइफ को सेटल कर सकते हैं। आपने ये भी देखा होगा कि बहुत सारे लोग जो है अलग-अलग सर्विसेज़ में होते हैं, वो वहाँ से स्टेट पब्लिक सर्विस कमीशन का एग्ज़ाम क्वालीफ़ाई करते हैं और वहीं से वो यूपीएससी के भी एग्ज़ाम क्वालीफ़ाई करते हैं। तो ये आपके सामने ऑप्शंस ओपन रहते हैं, आपके सामने मौक़े बहुत सारे होते हैं। ज़रूरी है कि आप जो है एक ही चीज़ पर ना अटके रहें, बल्कि उससे मुंसलिक तमाम तर बातों को आप ध्यान रखें। अगर आपने तमाम तर पॉइंट्स का ध्यान रखा और इन चीज़ों को लेकर चला आपने, तो आपके सामने एक मौके की जगह बहुत सारे मौके खुले रहेंगे और आप कहीं न कहीं इंशाअल्लाह फिट हो जाएँगे। अपॉइंटमेंट्स जो होते हैं, उसके लिए मैंने यहाँ पर आईएएस और स्टेट पब्लिक सर्विस कमीशन की मिसाल दी है। आईएएस का अपॉइंटमेंट जो होता है, वो सेंट्रल गवर्नमेंट के ज़रिए होता है, ऑल इंडिया सर्विसेज़ का हिस्सा होते हैं। इनका अपॉइंटमेंट हिंदुस्तान का प्रेसिडेंट करता है, मगर ये स्टेट गवर्नमेंट्स के तहत भी काम करते हैं। वो बवक्त ज़रूरत इनका डेपुटेशन स्टेट्स में होता है, बवक्त ज़रूरत इनका डेपुटेशन सेंट्रल गवर्नमेंट के किसी डिपार्टमेंट में होता है और ये ऑल इंडिया सर्विसेज़ का हिस्सा होते हैं। जबकि स्टेट पब्लिक सर्विस कमीशन का आप देखेंगे, तो उनका अपॉइंटमेंट उस स्टेट का गवर्नर करता है और उनकी सर्विस जो है उसी स्टेट में होती है। आईएएस और यूपीएससी के कैडर्स की तरह उनको पूरे हिंदुस्तान में ट्रांसफ़र नहीं होते, बल्कि ये सिर्फ़ अपनी स्टेट में रहते हैं और स्टेट में ही उनको अपनी पूरी सर्विस गुज़ारना होती है, अगर वो उसी डिपार्टमेंट में रहे। अगर वो यूपीएससी के किसी एग्ज़ाम में जाकर आगे क्वालीफ़ाई नहीं हुए, तो उनकी पूरी लाइफ़ उसी स्टेट में होती है। तो आपको ये भी देखना है कि आपके अपॉइंटमेंट्स के ताल्लुक से कि आप कहाँ सर्विस कर सकते हैं, कैसे सर्विस कर सकते हैं और आपके क्या हालात हैं, तो उसके हिसाब से आप कॉम्पिटिटिव एग्ज़ामिनेशंस में अपॉइंटमेंट्स के ताल्लुक से ज़रूर देखें। हर इम्तिहान उसका एक नमूना नोटिफ़िकेशंस के ज़रिए आपके सामने हमेशा रहता है, उसका एक सिलेबस होता है। आप देखेंगे कि बहुत सारे इम्तिहानात के सिलेबस में बहुत सारी बातें कॉमन होती हैं। जैसे कि मैंने पिछले लेक्चर्स में बताया था कि लॉजिकल रीज़निंग और डाटा और दूसरी बातें जो मैथ्स और साइंस वगैरह से ताल्लुक़ रखती हैं, वो दुनिया के तकरीबन 70% कॉम्पिटिटिव एग्ज़ामिनेशंस में उनके ऊपर से सवालात आते ही हैं। तो आपको ये भी जजमेंट लेना है कि जो भी कॉम्पिटिटिव एग्ज़ाम में आप जाना चाहते हैं, वो और दूसरे कॉम्पिटिटिव एग्ज़ामिनेशंस में कौन से सिलेबस जो है वो कॉमन है, आप उनको देखिए। उसके इम्तिहान का नमूना भी हर एक का देखिए, नमूना सिस्टम जो है वो देखिए। जैसे यहाँ पर मैंने लिखा है कि सिविल सर्विसेज़
वो स्टेट का हो या सेंटर का हो। उसमें 3 स्टेप्स होते हैं, 3 स्टेजेस होते हैं। पहला प्रीलिम्स होता है, दूसरा मेंस होता है और मेंस के ही हिस्से के तौर पर इंटरव्यू होता है। एप्टीट्यूड सीसैट में क्वालिफाइंग टेस्ट भी होता है, कहीं-कहीं स्टेट्स में वो नहीं होता। तो आपको ये तमाम फ़र्क समझना चाहिए, इसकी मालूमात हासिल करना चाहिए, ताकि आपके सामने अपने करियर के ऑप्शंस एक की जगह कई जो है ओपन रहें। यहाँ पर मैंने नमूने के तौर पर सिविल सर्विसेज एग्जामिनेशन का जो सिलेबस है प्रीलिम्स का, वो लिखा है। इससे पहले हम इसको देख चुके हैं। इसके पॉइंट्स में आपको पहला पॉइंट जो दिख रहा है वो करंट इवेंट्स है, जिसको हम करंट अफेयर्स कहते हैं। और आज करंट अफेयर्स जो है वो हर एग्जाम का हिस्सा है। तकरीबन हर एग्जाम में उसके बारे में किसी न किसी सूरत में सवाल आ ही जाता है। तो इसीलिए आपके लिए ज़रूरी है कि आप सिलेबस के कॉमन पॉइंट्स के तौर पर इसको ध्यान रखें और कभी भी करंट अफेयर्स से दूर ना रहें। मैंने पिछले लेक्चर्स में भी कहा था कि वो बच्चे, वो तलबा जो अपनी इब्तिदा से लेकर अपने हाईएस्ट लेवल की स्टडी तक सिर्फ सर झुकाकर किताबों में लगे रहते हैं और हमेशा 90% एंड अबव की बात करते हैं और लाते भी हैं, वो कहीं न कहीं किताबों से तो पूरे तौर पर अटैच रहते हैं मगर ज़िंदगी से दूर हो जाते हैं। जबकि एक शख्स को अगर अपनी लाइफ बेहतरीन करना है, तो उसको किताबों के साथ फुल्ली अटैच होना चाहिए, मगर उसके साथ-साथ उसको ज़िंदगी से भी अटैचमेंट चाहिए। उसे ज़िंदगी भी समझना चाहिए कि उसके अतराफ में, उसके शहर में, उसकी रियासत में, उसके मुल्क में, दुनिया में ज़िंदगी कैसे करवट बदल रही है, ज़िंदगी में क्या हो रहा है और ये तमाम चीज़ें हमेशा अखबारात पढ़ने से, मैगज़ीन पढ़ने से, न्यूज़ देखने से और इसी तरह के तमाम काम करने से ज़िंदगी से करीब होती हैं वो। और जब किताबें ज़िंदगी से करीब होती हैं, तो वो बहुत आगे तक का अपना सफ़र पूरा करती हैं। हिस्ट्री है, ज्योग्राफी है, साइंस है, इकोनॉमिक्स है, तमाम तरह से मुतालिक टॉपिक्स कहीं न कहीं अटैच होते हैं। आपको अपने कॉम्पिटिटिव एग्ज़ामिनेशन के पॉइंट ऑफ व्यू से उनका जायज़ा लेना चाहिए। सिविल सर्विसेज प्रीलिम्स का पेपर सेकंड जो होता है, तो उसमें कॉम्प्रिहेंशन होता है, अंग्रेजी का की तफ़हीमी सलाहियत के बारे में उसमें सवाल होते हैं, उसमें इंटरपर्सनल स्किल्स होती है, इंक्लूडिंग कम्युनिकेशन स्किल्स। अभी हमने लॉजिकल रीजनिंग की बात की है, डिसीजन मेकिंग, जनरल मेंटल एबिलिटी, बेसिक न्यूमरेसी, डाटा इंटरप्रिटेशन। तो ये तमाम बातें जो हैं कहीं न कहीं हर एक कॉम्पिटिटिव एग्जामिनेशंस में होती है। तो आपको किसी भी कॉम्पिटिटिव एग्जाम में जाना है, तो आपको करंट अफेयर्स, जनरल स्टडीज वगैरह के साथ-साथ अपनी शख्सियत पर भी बात करना चाहिए। उसकी तश्कील के, उसको तामीर में, उसकी तरक्की में भी आपको लगना ही है। अगर आपने इस पॉइंट पर ध्यान नहीं दिया, तो आपके सक्सेस के चांसेस कम हो जाते हैं। यहाँ पर मैंने मेन एग्ज़ाम के सिलेबस का ज़िक्र किया है और हम इससे पहले इस मौजू पर बात कर चुके हैं। अब मुश्तरक बातें कौन-सी हैं? हमने कुछ बातों का पीछे ज़िक्र किया है, अभी हम कुछ बातों को यहाँ पर और देखेंगे। आप किसी भी कॉम्पिटिटिव एग्ज़ामिनेशन में शरीक होना चाहेंगे, तो सबसे पहली चीज़ होती है उसके उस इम्तिहान की तैयारी। हम उस इम्तिहान की तैयारी तो शुरू करते हैं, मगर जो उससे भी ज़्यादा अहम बात है, उसको भूल जाते हैं, जिसका मैंने यहाँ पर ज़िक्र किया है, वो है मनसूबाबंदी, प्लानिंग। आपको अपनी प्लानिंग पर बहुत भरपूर तवज्जो देना चाहिए, बहुत भरपूर वक़्त देना चाहिए। मान लीजिए कि आपने अपने करियर की प्लानिंग की, उसके ऊपर 1 घंटा लगाया बातचीत करते हुए, मशवरा करते हुए, तो आपने 1 घंटा लगाया, तो मैं कहूँगा कि आप 1 घंटा मत लगाइए, उसके ऊपर 1 हफ्ता, 1 महीना गौर कीजिए। उसके तमाम पहलुओं के ऊपर आपको गौर करना है, हर एस्पेक्ट के ऊपर आपको गौर करना है। आपको गौर करना है कि आप उस इम्तिहान के लायक हैं या नहीं हैं। आपको उस इम्तिहान से मुतालिक सवालात हासिल करके उसको देखना होगा कि आपकी ज़हनी काबिलियत के लायक है कि नहीं। आपको शुरू में नहीं समझेगा, मगर आपको उसमें अगर कशिश महसूस हुई, आपने लगा कि अरे मैं थोड़ी मेहनत करके इसके ऊपर कामयाबी हासिल कर सकता हूँ, तो ये चीज़ बताएगी कि आप उसके काबिल हैं।
उसी तरह उसका मटेरियल कैसे मिलेगा, बहुत सारी बातें आपकी प्लानिंग में होनी चाहिए। जब आप प्लानिंग पूरी कर लेंगे तो आपके सामने पूरा एक ब्लूप्रिंट बन जाएगा। और किसी भी इमारत को खड़ी करने से पहले आप जानते हैं कि इंजीनियर्स पहले उसका ब्लूप्रिंट बनाते हैं, फिर काम शुरू करते हैं। पहले वो सिर्फ ज़मीन देखते हैं, पहले वो सिर्फ कितना एरिया है वो देखते हैं, फिर एक ब्लूप्रिंट बनाते हैं। ब्लूप्रिंट बनाने के बाद उनको सोचना नहीं पड़ता कि ये पिलर यहाँ है, वो दीवार वहाँ है, ये ऐसा है, वैसा। उनको कोई भी चीज़ के ऊपर गौर नहीं करना पड़ता नए सिरे से, बल्कि उनके मंसूबे के हिसाब से पूरा ब्लूप्रिंट तैयार होकर उसके ऊपर सिर्फ अमल करना रहता है। तो इम्तिहान की तैयारी कीजिए, पहले उससे पहले मनसूबाबंदी कीजिए और मनसूबाबंदी के बाद, प्लानिंग के बाद अगला कदम उठाइए। इससे पहले हमने इस टॉपिक पर बात भी की है कि हर नोटिफिकेशन का हर साल एक हर इम्तिहान के का हर साल एक नोटिफिकेशन या जीआर शाये होता है। तो आपको मौजूदा और पिछले वर्षों के जीआर का मुताला करना चाहिए और उससे मुतालिक तमाम तर बातों पर गौर करने के बाद ही अपना काम आगे बढ़ाना चाहिए। आप जिस इम्तिहान में भी शरीक होना चाहते हैं उसकी नोटिफिकेशन का बहुत बारीकी से स्टडी करें। उसका निसाब और स्टडी मटेरियल ये भी प्लानिंग का एक हिस्सा है। आपको ध्यान देना है कि उसका सिलेबस क्या है और उसका स्टडी मटेरियल कहाँ मिलेगा। आपको इतना मैं यकीन से कह सकता हूँ कि कोई भी कॉम्पिटिटिव एग्जामिनेशन है, उसका सिलेबस आपको हर जगह मिल जाएगा, उसका स्टडी मटेरियल हर जगह मिल जाएगा। बस आपको सिर्फ इतना ध्यान देना है कि आपको सिलेबस जहाँ से मिला वो कौन सी जगह है। तो मैं इससे पहले बता चुका हूँ, हमेशा मैंने बार बार कहा है कि हर नोटिफिकेशन में सिलेबस होता है, तो आपको सिलेबस की स्टडी करना है। बहुत सारे नोटिफिकेशंस में जिक्र होता है और वैसे भी इंटरनेट पर आपको बहुत सारे स्टडी मटेरियल्स मिल जाएंगे। आपको ध्यान रखना है कि उसमें कौन सा स्टडी मटेरियल आपके लिए मोतबर है, ऐसा है जो आपके लिए ट्रस्टेड है। तो आप उन तमाम चीज़ों का पूरा जायज़ा लें। उन तमाम चीज़ों का पूरा जायज़ा लेने के बाद अपनी स्ट्रेटेजी तय करें। पिछले वर्षों के पर्चे भी आपके लिए बहुत कारआमद होते हैं। इसमें आपको एग्जामिनेशन का पूरा आ, खाका जो है आपके सामने आ जाता है कि सवाल कैसे पूछे जाते हैं, कौन से टॉपिक्स पर पूछे जाते हैं, उसका डिफ़िकल्टी लेवल क्या होता है, और तमाम बातें आपके सामने वाज़ेह हो जाती हैं। तो प्रीवियस ईयर पेपर्स जो है वो आपके सामने तो ये आप आखिरी में सवाल पूछिए, तमाम हम बात करेंगे। तो प्रीवियस ईयर क्वेश्चन पेपर्स जो है वो बहुत ज़रूरी होते हैं, आप उनको हासिल कीजिए, उनकी स्टडी कीजिए। क्या-क्या होता है नोटिफ़िकेशंस में, हमको इस बात का भी जायज़ा लेना चाहिए कि तमाम जितने भी नोटिफ़िकेशन होते हैं उसमें बहुत सारी बातें होती हैं, तो वो कौन-सी बातें होती हैं? सबसे पहली बात तो ये कि उस एग्ज़ाम का पूरा लेआउट होता है उसमें। पूरा एग्ज़ाम प्लान दिया हुआ होता है कि ये इम्तिहान किस तरह होगा, कैसे होगा। तो आप अपने कॉम्पिटिटिव एग्ज़ामिनेशन के नोटिफ़िकेशन को बहुत ध्यान से पढ़ें और उस इम्तिहान का जो भी लेआउट है, जो भी प्लान है, उसको अच्छी तरह ध्यान से पढ़ें ताकि आपको किसी भी किस्म का कोई मसला नहीं हो। आपको ध्यान देना है कि क्वालीफ़ाई करने के बाद कौन-कौन सी सर्विसेज़ का नोटिफ़िकेशन में ज़िक्र है। जैसे यहाँ पर सिविल सर्विसेज में 24 सर्विसेज का डिपार्टमेंट्स का जिक्र होता है, तो आपको वहाँ पर जजमेंट लेना है कि आपको इसमें से कौन सी सर्विस चाहिए। आपको पूरी प्रेफरेंस लिस्ट बनाकर देना होता है। इसी तरह इन एग्ज़ाम्स में हर नोटिफिकेशन में एग्ज़ाम के सेंटर्स का जिक्र होता है, तो वहाँ पर आपको ये तय करना है कि आपके लिए कौन सा सेंटर सूटेबल है और जितनी जल्द हो सके एग्जामिनेशन फॉर्म को फिल कीजिए, क्योंकि आमतौर पर एग्जामिनेशन सेंटर्स की एक लिमिट होती है। उस लिमिट के फुल होने पर वो सेंटर लॉक कर दिया जाता है और फिर उसके बाद के जो कैंडिडेट्स होते हैं उनको फिर उनकी सहूलत का एग्ज़ाम सेंटर नहीं मिल पाता। नोटिफिकेशन में जो इम्तिहान के मराकज़ है
उनका जायज़ा लें, जैसा कि मैंने पीछे ज़िक्र किया, और उनके बारे में पूरा गौर करें कि आप वहाँ तक कैसे पहुँचेंगे, क्या कर सकते हैं, जो सहूलत का मकाम हो, वहीं ढूँढिए। हो सकता है कि एक सेंटर जो है, जो आपके घर से, आपके शहर से बहुत दूर हो, उसको आप सेलेक्ट करने का सोचिए, क्योंकि आपको अंदाज़ा होगा कि वहाँ पर आपके रिश्तेदार या कुछ ऐसी सहूलियात हैं, जिससे आपको फ़ायदा मिल सकता है। उस सेंटर का जायज़ा लेना बहुत ज़रूरी है। हर नोटिफ़िकेशन में एलिजिबिलिटी कंडीशंस होती हैं, तो उनको ध्यान दीजिए ताकि कहीं पर भी कोई प्रॉब्लम ना आए। हर नोटिफ़िकेशन में एज लिमिट होती है, इसी तरह उसमें ये भी ज़िक्र होता है कि कौन-कौन से दस्तावेज़ लगेंगे, कौन-कौन से डॉक्यूमेंट्स जो हैं वो लगेंगे। तो तमाम बातों का जायज़ा लीजिए, दस्तावेज़ का ज़िक्र इसलिए भी ज़रूरी है कि बहुत सारे एग्ज़ाम जो हैं कई स्टेजेस में होते हैं। पहले स्टेज में, दूसरे स्टेज में या तीसरे स्टेज में, जहाँ पर उस नोटिफ़िकेशन में ज़िक्र हो कि आपको अपने डॉक्यूमेंट्स सबमिट करना है स्कैन करके, तो वहाँ पर उस डॉक्यूमेंट को सबमिट कीजिए। डॉक्यूमेंट को स्कैन करने की उनकी मेमोरी और उनकी साइज़ वगैरह के बारे में जो भी ज़िक्र होता है, आपको उनका भी ध्यान देना है। और आपको ये भी ध्यान देना है कि डॉक्यूमेंट्स में कौन सा डॉक्यूमेंट, जैसे डेट ऑफ बर्थ, सिविल सर्विसेज में डेट ऑफ बर्थ के लिए वो हमेशा कुछ मखसूस कागज़ात का ज़िक्र करते हैं और दीगर कागज़ात का लिख कर ज़िक्र करते हैं कि ये डॉक्यूमेंट्स नहीं चलेंगे। तो आपको इन तमाम बातों का जायज़ा लेना है और अच्छी तरह समझने की कोशिश करना है कि डॉक्यूमेंट्स कौन से लगेंगे, कब लगेंगे, ज़ेरॉक्स कब लगेगा, ओरिजिनल डॉक्यूमेंट कब सबमिट करना है, कैसे सबमिट करना है, ओरिजिनल डॉक्यूमेंट्स कैसे वापस मिलेंगे, वगैरह-वगैरह तमाम बातों के ऊपर आपको गौर करना है। एजुकेशनल क्वालिफ़िकेशंस को भी देखिए, इसमें यहाँ पर ज़िक्र करने का मकसद ये है कि एजुकेशनल क्वालिफ़िकेशंस के साथ बहुत सारे इम्तिहानात में एग्ज़ाम्स में ये भी लिखा रहता है कि इसके इक्विवेलेंट कोर्स, जैसे एक डिग्री कोर्स है, वहाँ पर लिखा रहता है इक्विवेलेंट टू डिग्री कोर्स के जो कैंडिडेट्स हैं, वो भी फॉर्म भर सकते हैं। तो आपको एजुकेशनल क्वालिफ़िकेशंस का बहुत ध्यान से जायज़ा लेना है। बहुत सारे इम्तिहानात में शिरकत की तादाद, नंबर ऑफ अटेम्प्ट भी होता है, आपको उसका भी जायज़ा लेना है। और अब आपकी प्लानिंग का एक बहुत बड़ा हिस्सा जो है अ, इसका उसमें इसका दखल होना चाहिए। अगर उस एग्ज़ाम में अटेम्प्ट्स हैं, तो आप अटेम्प्ट्स के हिसाब से अपनी तैयारी करें। आपको लगता है कि आपको 6 अटेम्प्ट मिल रहे हैं, आपको लगता है कि इतने अटेम्प्ट मिल रहे हैं, तो आप ये देखिए कि आप कितने से कितनी एज के बीच में उसके लिए एप्लीकेशन कर सकते हैं। और वहाँ पर आपको ये भी देखना पड़ता है फिर कि आपकी स्टडी लेवल क्या है। तो स्टडी लेवल के हिसाब से नंबर ऑफ अटेम्प्ट्स के हिसाब से और आपकी रनिंग एज के हिसाब से आपको इसके फैसले करना होता है। तो ये बहुत अहम पॉइंट्स हैं। फीस जो है, फीस की अदायगी के ताल्लुक से भी बहुत सतर्क रहने की ज़रूरत है, क्योंकि फीस जो है, अगर आपने फीस आप पेमेंट कर दी और कमीशन तक नहीं पहुँचा, चाहे स्टेट कमीशन हो, चाहे यूपीएससी हो, तो आपका एप्लीकेशन तमाम तर दुरुस्ती के बावजूद भी एक्सेप्ट नहीं होगा। तो फीस किस तरह अदा करना है, हर नोटिफ़िकेशन में उसका सिस्टम दिया होता है, तो आपको इन तमाम बातों का ध्यान रखना है। हाउ टू अप्लाई, हर नोटिफ़िकेशन में पूरा सिस्टमैटिक दर्ज किया जाता है कि आपको किस तरह एप्लीकेशन करना है। और अब तो तकरीबन तमाम चीज़ें ऑनलाइन हैं। जब आप ऑनलाइन जाते हैं एप्लीकेशन करने के लिए, तो वहाँ भी हर स्टेप पर आपकी रहनुमाई की जाती है, आपको गाइडेंस किया जाता है और हर मामले में आपको खबरदार किया जाता है कि देखिए ऐसे इस तरह यहाँ पर ये, कहाँ पर मैंडेटरी है, कहाँ पर उसको ब्लैंक रख सकते हैं, वगैरह तमाम बातें होती हैं। तो आपको एप्लीकेशन करने का तरीका जो वहाँ पर मौजूद है, उसका भी ध्यान रखना पड़ेगा। सिलेबस के बारे में हमने बातें की, इम्तिहान देने का तरीका क्या होगा? वो भी नोटिफ़िकेशन में होता है, किस तरह के क्वेश्चन्स आएँगे और कैसे आपको आंसर बुक में जवाब लिखना है, वो तमाम तर रहनुमाई होती है। तो ये थी बातें जो मैं आपके सामने पेश करना चाहता था। आपको एक बात का यकीन दिलाना चाहता हूँ कि कॉम्पिटिटिव एग्ज़ामिनेशंस बहुत मुश्किल नहीं होते। आपको लगता है कि बहुत मुश्किल है, तो ये आपको लगता है,
اور آپ کو لگتا ہے تو یہ آپ کی مجبوری ہے، ورنہ ہر سال ہزارہ بچے، ہزارہ طلبہ ان کمپٹیٹیو ایگزامینیشنس میں کوالیفائی ہوتے ہیں اور اپنی من پسند سروسز کو پا لیتے ہیں۔ تو مشکل ہے تو یہ آپ سوچئے، آسان ہے تو یہ آپ سوچئے، مشکل ہے تو اس کو آسان کس طرح کرنا ہے یہ آپ سوچئے اور اس کے اوپر عمل کیجئے۔ ہر چیز کو سمجھنے کا ایک ڈھنگ ہوتا ہے، ہر چیز کو سمجھنے کا ایک طریقہ ہوتا ہے، یہ آپ کا کام ہے کہ آپ اس کو سمجھیں، آپ اس کو جانیں، اور اس کے اوپر جو راستے بتائے گئے ہیں اس پر چلنے کے متعلق، تو آپ اس کو ان راستوں کو پر چلیں تاکہ آپ کو فائدے ہی فائدے ملے۔ آپ کسی بھی راستے میں چلیں گے، کسی بھی امتحان میں شریک ہوں گے تو وہ امتحان شروع میں آپ کو بہت مشکل لگے گا، اس میں بہت ساری دشواریاں آپ کے سامنے آتی رہیں گی، مگر میں نے اس سے پہلے ایک مثال کا ذکر کیا تھا، میں وہ مثال پھر دیتا ہوں یہاں پر سامنے اپنی آخری بات کے طور پر، کہ ہم کسی بہت بڑے پہاڑ کے سامنے جب کھڑے ہوتے ہیں تو ہم کو لگتا ہے کہ ارے یہ پہاڑ تو اتنا بلند ہے، اس پر ہم کیسے چڑھ پائیں گے، ہم کیسے اس کو پار کر اس کی چوٹی پر پہنچ پائیں گے، ہم بہت ڈر جاتے ہیں، ہمیں اپنے اوپر بھروسہ نہیں رہتا، مگر ایک وقت ایسا آتا ہے کہ ہم اس کے اوپر چڑھنا شروع کرتے ہیں اور دھیرے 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 ہم اس کی چوٹی پر پہنچ جاتے ہیں۔ مولانا آزاد نے کہا تھا کہ جب ہم اس کی چوٹی پر پہنچ جاتے ہیں اور پیچھے مڑ کر دیکھتے ہیں تو ہمارے ذہن میں بے ساختہ خیال آتا ہے کہ ارے یہ تو کچھ بھی نہیں، ہم تو اس سے بلند پہاڑ پر بھی چڑھ سکتے ہیں۔ تو یہ ہماری فطرت میں شامل ہے کہ ہم چیلنجز کو قبول کرتے ہیں، یہ ہماری فطرت میں شامل ہے کہ ہم کو کوئی چیز مشکل لگتی ہے تو ہم اس کو سر کر کے دم لیتے ہیں۔ تو اپنے آپ کو پہچانیے، اپنے آپ کو جانیے اور کسی بھی اسکالرشپ کے اسکیم میں شامل ہو کر اپنی تعلیم مکمل کرتے ہوئے اپنے لیے جو مناسب ترین، آپ کے لیے جو مناسب ترین کمپیٹیٹیو ایگزام ہے، جو سروس ہے، اس کے لیے کوشش کریں اور اپنی منزل کو پال لیں۔ چلیے اب ہم چاہتے ہیں کہ آپ اس ٹاپک کے اوپر سے کچھ سوال کریں تاکہ ہم اگلی منزل کی طرف جا سکیں۔ ہاں، کوشچنس پلیز۔ ایم پی ایس سی کے پریو سے کوشچن پیپر آپ مجھ کو پرسنل پہ بولیے، میں آپ کو لنک کر دیتا ہوں۔ ہر طریقے کے کوشچن پیپرس آپ کو ہمیشہ ہر جگہ مل جائیں گے، میں آپ کو لنک کر دیتا ہوں۔ میرا پرسنل نمبر یہاں پر اسکرین پر نظر آ رہا ہے، میں بول بھی دیتا ہوں 7385383867۔ Any question more? یہاں پر آپ کے سامنے چیٹ باکس میں بھی میرا نمبر نام آ گیا ہے۔ ایم پی ایس سی کی تیاری کیسے کریں؟ ہم پچھلے 20-30 دنوں تک انہی ٹاپکس پر بات کرتے رہے کہ اس کی تیاری کیسے کرنا ہے۔ ہم نے ٹاپک وائز ان کے اوپر باتیں کی ہیں، کمپیٹیٹیو ایگزامینیشن میں ہم نے لاجیکل ریزننگ، ہم نے اور بھی بہت سارے ٹاپکس پر، کرنٹ افیئرس وغیرہ پر باتیں کی ہیں، اور آپ کو اس کے بارے میں ندیم اور تفصیل چاہیے تو ابھی ہم آپ کو اس کی لنک وغیرہ دیں گے انشاءاللہ۔ اور کوئی سوال؟ آج سیریز کا آخری دن ہے، میں ابھی بتاتا ہوں اس کے تعلق سے، پہلے سوال جواب ہو جائے اس ٹاپک پر۔ تمام لوگوں کے مائک آن ہیں، آپ اگر ٹائپ نہیں کر پا رہے ہیں تو اپنا مائک آن کر لیں، مگر ایک بات دھیان رکھیں کہ جن کو سوال پوچھنا ہے صرف وہی اپنا مائک آن کریں۔ شکریہ عبد القیوم صاحب۔ یو پی ایس سی کا ایگزام ہے، اس کے بارے میں ٹپس چاہیے تو آپ پرسنل میں یا ہمارا جو گروپ ہے اس کے بارے میں اس میں سوال کریں، میں وہاں پر آپ کو لنکس وغیرہ اور بہت کچھ چیزیں دوں گا انشاءاللہ۔ چلیں پھر
क्वेश्चन आंसर का सीरीज बंद करें। अल्हम्दुलिल्लाह हमने 30 दिन तक एक पूरी वेबिनार सीरीज चलाई। आज उसका आखिरी दिन था, उसका आखिरी लेक्चर भी हो गया अल्हम्दुलिल्लाह। मैं यहाँ पर दोहराना चाहूँगा कि हमने पहले जब ये काम शुरू किया था तो उस वक्त एक गूगल फॉर्म की लिंक बनाई थी और अभी तक उसको 546 लोगों ने उसको फिल किया है, हमारे ग्रुप में आए और फिर बहुत सारे लोग उसमें ज्वाइन होते रहे और बाहर होते रहे। बहरहाल हम उस ग्रुप में अपना काम करते रहे, बहुत सारे मौज़ूआत पर हमने रहनुमाई की और काम हमारा चलते रहा। आज 30 दिन पूरा हो गया है। अब यहाँ पर क्या हमने एक बात का वादा किया था कि हाँ, आप जहाँ तक कहेंगे वहाँ तक रहनुमाई का काम करेंगे इंशाअल्लाह। तो जो ग्रुप्स हमने व्हाट्सएप ग्रुप्स बनाए थे, हम उसको डिसॉल्व कर रहे हैं और हम वहाँ पर एक नए ग्रुप की लिंक देंगे, जो हमारा इससे पहले चलता था, जिसमें हमारे बहुत सारे स्टूडेंट्स आते जाते रहे हैं। अपने हिसाब से अपने वक्त पर वो आए और जब उनका कोर्स वगैरह पूरा हुआ, उन्होंने लेफ्ट कर दिया या जो भी। तो पुराना ग्रुप है हमारा, जिसमें लड़कियों के लिए अलग, लड़कों के लिए अलग हमने ग्रुप बनाया है। हम आप लोगों को उस ग्रुप की लिंक देंगे। तो जो लोग वाकई सीरियस हैं, जो लोग वाकई किसी कॉम्पिटिटिव एग्जाम में शरीक होना चाहते हैं, जो लोग वाकई किसी स्कॉलरशिप स्कीम की मालूमात चाहते हैं, हम जिस वक्त वो लिंक देंगे, उस लिंक के ज़रिए उस ग्रुप से ज्वाइन हो जाइए और वो जो ग्रुप रहेगा वो मुसलसल मुतहर्रिक रहेगा। उसमें मुसलसल सवाल जवाब और मालूमात का लेन देन होता रहेगा और वो पूरे तौर पर एक्टिव रहेगा। तो ये हमारा आइंदा का लाहे अमल है। आज 30 दिन मुकम्मल होने पर हम खुशी महसूस कर रहे हैं और हम इसके लिए एक अलादाई प्रोग्राम करेंगे। एक वैलिडिटी फंक्शन होगा और वो उस वैलिडिटी फंक्शन के बारे में इंशाअल्लाह हम आपको बताएंगे। बुध या मंगल या बुध को हम वो प्रोग्राम करेंगे, जिसमें हम आप तमाम लोगों को एक मरतबा फिर दावत देंगे। चलिए, ये हमारा आइंदा का लाहे अमल है। हम बरसों से इस मामले में गाइडेंस कर रहे हैं और इंशाअल्लाह हमारा काम चलता रहेगा। ज्वाइन होते रहिए, हमारे साथ मालूमात को हासिल करते रहिए। बहुत बहुत शुक्रिया कि जब वाकई मानों में जिस वक्त हमने प्लानिंग की थी कि हम 30 दिन तक ये लेक्चर लेंगे, तो वाकई मानों में उस वक्त हमारे लिए पहाड़ था ये। बहुत सारे हमारे दोस्तों ने हमको कहा, मशवरा दिया, मगर हम चाहते थे कि ये एक सीक्वेंस में, एक तसलसल में, इस तसलसल में हम एक पूरी मालूमात को आपके सामने पेश कर दें, ताकि यूट्यूब फेसबुक पर भी वो मौजूद रहे और तमाम मालूमात इकट्ठा मिलते रहे और फिर हम हमारे आगे के भी प्रोजेक्ट्स थे वो हम इससे लिंक टू लिंक आगे बढ़ाएंगे। हम अभी एक समर एजुकेशनल केयर फाउंडेशन का क़याम कर रहे हैं, जिसमें बहुत बड़े पैमाने पर इन मामलात में भी हम बात करेंगे इंशाअल्लाह। तो ये थी कुछ बातें। मैं आप तमाम लोगों का शुक्रगुजार हूँ कि आप हमारे दरमियान आए। मैं चाहूँगा कि हमारे मेहमानान कुछ आप हमारे सामने कुछ बातें पेश करें। अब्दुल कयूम खान साहब, आप लगता है सफ़र में हैं। माइक ऑन कीजिए। जी सर, सफर में हो, आवाज नहीं आ रही। हाँ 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 हाँ, हमारे दोस्त अब्दुल कयूम खान साहब हमारे दोस्त हैं, शाहदरा से ताल्लुक़ रखते हैं और पूरे प्रोग्रामों में हमारे दरमियान मौजूद रहे। बहुत बहुत शुक्रिया उनका। इसी तरह हमारे दरमियान हाँ, आपकी आवाज़ कट रही है, किसी और वक्त बात करेंगे हम, है ना। और हमारे दरमियान इस वक्त आरिफ शेख साहब मौजूद हैं। आरिफ सर नांदेड़ से ताल्लुक़ रखते हैं। मेरी आवाज़ पहुंच रही है आरिफ सर?
ہاں سر. ہاں جی. ہاں مختصراً اپنے خیالات کا اظہار کریں پلیز. یہ بھی ہمارے نامزدوں سے کافی متحرک ہے تعلیم کے میدان میں اور ہمارے ساتھ مسلسل جڑے رہتے ہیں. میں ان کا شکریہ ادا کرتا ہوں اور چاہتا ہوں کہ مختصراً اپنی باتیں پیش کریں یہاں پر. عارف سر جی. الحمدللہ کافی یہ جو سیمینارس ہوئے میں پورے اس میں اٹینڈ کرتا رہا الحمدللہ، اور کچھ ایک دو دن میں نہیں تھا، لیکن یہ جو ایک پہل رہی بہت اچھی رہی پہل، اور میں یہ چاہتا ہوں کہ یہ پہل آپ کی کنٹینیو رہے اور سٹی وائز کچھ یواؤں کو جوڑے. جو این جی اوز کام کر رہی ہے ان کو لے کے آپ کام کریں. اور دوسرا ہے کہ اس کام کے لیے فار ایگزامپل کیپٹلز کی ضرورت پڑتی ہے. ویسے بھی آپ نے ایک اچھا سا آغاز کیا، کام کو بڑھایا ہے. میں یہ چاہتا ہوں کہ آپ کے مارگدرشن میں سمر اکیڈمی کے تحت پورے مہاراشٹر اور انڈیا میں چھوٹے چھوٹے جو این جی اوز ابھی چل رہے ہیں اس میں آپ ان سے رابطہ کریں، یا لوگ این جی او والے آپ سے رابطہ کریں، اور اسی طرح وہ آپ وقت ان کو دیں. اور وہاں پہ لڑکوں کو، کیونکہ آج کل کیا ہو گیا ہر طرف ہالس موجود ہوتے ہیں، پروجیکٹر موجود ہوتے ہیں، تو اگر آپ اپنے مقام پر رہ کر ان کو تھوڑا سا گائیڈنس کریں گے تو انشاءاللہ یہ فردن سب کے پاس یہ معلومات پہنچتے رہیں گے. کیونکہ اس میں بہت سے لوگوں نے نا، ابھی تو بہت سے لوگوں کو کنسیپٹ بھی کلیئر نہیں تھے سمر اکیڈمی کے بارے میں. بہت سے لوگوں کو کنسیپٹ کلیئر نہیں تھے، کیونکہ میں نے بہت سے لوگوں کو واٹس ایپ پہ ڈالا ہوں، تو تھوڑا سا اس کا ہائی لائٹ ویسا آپ نے نا 2-3 کام اچھے کیے. ایک تو فیس بک پہ ڈالا آپ نے، اور زوم میں آپ نے اٹیچ کیا، تو اس سے فائدہ پہنچے گا انشاءاللہ. اور آپ سٹی وائز اگر آپ ایک کمیٹی تشکیل دیں گے تو انشاءاللہ اور فائدہ ہوگا. ہاں شاید آپ اس دن نہیں تھے جس وقت میں نے سمر ایجوکیشنل کیئر فاؤنڈیشن کی باتیں بتائی تھی. ہم اسی سمت میں جا رہے ہیں اور آپ بالکل درست سوچ رہے ہیں. انشاءاللہ ہم اسی طرح سٹی وائز اپنے پروگرامز کرتے رہیں گے اور سٹی وائز ہمارا لوگوں سے کولیبوریشن ہوتا رہے گا اور ہم اس موضوع پر انشاءاللہ کام کریں گے کچھ نہ کچھ. ہمارے درمیان ہماری ایک معزز ساتھی ساتاج خان صاحبہ بھی موجود ہیں جو ہمارے ہر پروگرام میں شامل رہی ہیں. میں چاہوں گا کہ وہ آج ہمارے سامنے آئیں اور اپنی باتیں پیش کریں. خوش آمدید. جی بہت بہت شکریہ. اور میں صرف اتنا کہنا چاہوں گی کہ آپ نے جو کوششیں، جو سلسلہ شروع کیا ہے وہ یہاں تھمنا نہیں چاہیے، وہ ایسے ہی جاری رہنا چاہیے. اسے آخری نہیں ماننا ہے، یہ تو شروعات ہے، ابھی تو آغاز کیا ہے آپ نے. آپ کی کوششوں کے لیے جس ماحول میں، جن حالات میں آپ نے ان کوششوں کی شروعات کی تھی، تب نہیں لگ رہا تھا کہ آپ اتنا لمبا سفر اتنے سارے ساتھیوں کے ساتھ پورا کر پائیں گے. خدشہ تھا لیکن غلط ثابت ہوا. آپ کے کام نے، آپ کی کوششوں نے ان سب خیالات کو، ان خدشات کو غلط ثابت کیا. اور انشاءاللہ مجھے امید ہے کہ آئندہ بھی آپ کی یہ کوششیں ایسے ہی جاری رہیں گی، اور جس طرح کی بھی ضرورت ہوگی ہم ہمیشہ آپ کے ساتھ ہیں. ایک بار پھر آپ کو بہت بہت مبارکباد. شکریہ. ہاں شکریہ ساتاج خان صاحبہ کہ آپ ہمارے درمیان ہمیشہ موجود رہیں، ہمارا حوصلہ بڑھایا. واقعی معنوں میں یہ بہت مشکل لگ رہا تھا، ہر طرح کے مسائل آئے، بہت سارے احباب نے اس کو سپورٹ بھی کیا، تو ہمارے مسائل کافی حد تک حل ہوئے. مگر یہ ایک ایسا پروجیکٹ ہے، یہ ایک ایسی مہم ہے جس کے لیے ہر چیز کی بھرپور ضرورت ہے، اور ہر چیز میں محنت بھی شامل ہے، علم بھی شامل ہے، علمی لوگ بھی شامل ہے، فنڈنگ بھی شامل ہے، اور بہت ساری چیزیں شامل ہیں. بہت بہت شکریہ کہ آپ نے اپنی باتیں یہاں پر پیش کی. ہمارے مربی اور سرپرست پروفیسر جمیل کامل صاحب بھی ہمارے درمیان موجود تھے. شاید وہ ان کی طبیعت ناساز چل رہی ہے، اور پچھلے دنوں ان کے بھائی کا بھی انتقال ہو گیا تھا، تو جس کی وجہ سے کافی بھائی کی وجہ سے تو کافی ظاہر بات ہے اس کے انتقال پر کافی فرق پڑتا ہے. ہم سب ان لوگ کے غم میں شریک ہیں، اور ہم سب دعا گو ہیں کہ ان کے بھائی اور ان کی فیملی کو جتنے بھی لوگ اس سے پہلے گزر چکے ہیں ان سے اللہ تعالیٰ مغفرت فرمائے اور انہیں کروڑ کروڑ جنت نصیب کرے. میں آخر میں چاہوں گا کہ ہمارے معزز دوست بہت زمانے کے بعد شعیب خان رضا خان صاحب سے آمنا سامنا ہوا ہے، یہ آن فیس بک پر، یہ
जूम ऐप पर ही सही, मगर हमने एक दूसरे को देखा है। आप लोगों ने NIS का नाम सुना होगा। तो NIS जो है ये ओपन स्कूलिंग सिस्टम का सेंट्रल गवर्नमेंट का सबसे बड़ा अदारा है, कंट्रोलिंग अथॉरिटी है। आप उसमें उर्दू के डायरेक्टर हैं, इंतहाई फ़ाल, अच्छे शायर, अच्छे मुसन्निफ और तालीम का दर्द रखने वाले। मैं उनका इस्तकबाल करता हूँ आज के प्रोग्राम में और उनसे गुजारिश करूँगा कि वो हमारे सामने अपनी कुछ बातें रखें। प्लीज़ सर, आइए, खुश आमदीद। बहुत शुक्रिया अशफाक उमर साहब और मुअज़्ज़ज़ हाज़रीन। तबीयत तो आज मेरी भी बहुत नासाज है, लेकिन आपने हुक्म दिया था, मैं हाजिर हो गया। बहुत ही अच्छे मौजू पर आपने ये वेबिनार रखा है। मैं सबसे पहले आपको मुबारकबाद देता हूँ, क्योंकि हज़ारों वेबिनार हो रहे हैं और बहुत सौ में हमें शिरकत करने का मौका मिला है। सिर्फ मुशायरे और तमाम ऐसे मौजूआत पे हो रहा है जिसका कोई भी मकसद नहीं है। एक तामीरी आपने मौजू रखा और पब्लिक सर्विस कमीशन UPSC का जो इम्तिहान होता है, एक बार मुझे भी देने का मौका मिला था जब मैं JNU में पढ़ता था। तो ये एक बहुत ही उम्दा मौजू है। आपने अपनी गुफ्तगू में तमाम तर जितने मराहिल हो सकते हैं आपने कवर किए हैं, लेकिन मैं दो बातें कहना चाहता हूँ कि हमने ऐसे बहुत सारे तालिब इल्म देखे। अभी भी हम एक तालिब इल्म का इंटरव्यू देख रहे थे जो दिल्ली पुलिस में है, शायद उनका फिरोज नाम है, और उन्होंने उर्दू जबान के जरिए UPSC को पास किया है। ये हमारे लिए भी बड़े फख्र की बात है, क्योंकि हम सब उर्दू वाले हैं, उर्दू जबान से वाबस्ता हैं, उर्दू जबान के लिए काम करते हैं। तो जो हजरात बहुत अच्छी उर्दू जानते हैं और उनको अदब पर फौकियत है, तो उनको चाहिए कि वो उसमें उर्दू के जरिए भी UPSC के इम्तिहान में आ सकते हैं। एक बात और कहना चाहता हूँ कि जो नेशनल इंस्टीट्यूट ऑफ ओपन स्कूलिंग की किताबें हैं तो वो 10वीं और 12वीं तक, लेकिन मैंने देखा है जब भी यहाँ पर बुक फेयर लगता है दिल्ली में, बहुत ज्यादा किताबें हमारे UPSC के तालिब इल्म लाखों रुपए की किताबें हमारे यहाँ से खरीदते हैं और उन किताबों का मुताला करके वो कामयाबी हासिल करते हैं। बहुत ही उम्दा किताबें बनी हैं। यूं तो वो 12वीं का इम्तिहान देने के लिए बनी, लेकिन ये एक सेल्फ लर्निंग मटेरियल है जिसमें टीचर की जरूरत नहीं होती है, और दुनिया में ऐसी किताबें कहीं नहीं बनी है, क्योंकि दुनिया का लार्जेस्ट ओपन स्कूलिंग हमारे इंडिया में यानी NIUS है, और बहुत कम जगह ओपन स्कूलिंग है, यूनिवर्सिटीज हैं। दुनिया के दूसरे ममालिक के लोग हमारे यहाँ आते हैं इन किताबों की ट्रेनिंग लेने की, किस तरीके से आप ये किताबें बनाते हैं। तो बहुत उम्दा किताबें हैं हमारे UPSC के तालिब इल्म जो अगर उर्दू जबान में देना चाहते हैं और UPSC पास करना चाहते हैं, तो यकीनन उनको NIUS की किताबों से इस्तेफादा करना चाहिए। और एक बहुत खुशाइंद बात है कि अब बड़ी तादाद में लोग अल्हम्दुलिल्लाह आ रहे हैं और पास भी कर रहे हैं। हम तारीफ करेंगे ज़कात फाउंडेशन की और जामिया मिल्लिया इस्लामिया की और इंडियन कल्चर जो हमारा है दिल्ली में ऑडिटोरियम, वहाँ पर भी इसकी तैयारी कराई जाती है। और आज ये है कि जो पहले कल 2, 4, 5, 6 लोग आते थे, आज 30 और 35, 25 और 40 की तादाद में भी बहुत सारे लोग आ रहे हैं। और हमें अशफाक उमर साहब का ये जितने लोग सुन रहे हैं, हमें साथ देना चाहिए और इसमें आगे बढ़ चढ़ कर हिस्सा लेना चाहिए। और जनाब, मैं आपके साथ ये वादा कर रहा हूँ, आपसे हर कदम पर हूँ, जिस वक्त मुझे आप मैं इंशाल्लाह हाजिर हो जाऊंगा। ये बहुत बहुत ही बड़ा आपने काम किया है और बहुत ही खुश आइंद काम किया है। ये नई नस्ल को एक ऐसा रास्ता दिखाया है जो तकरीबन हमारे यहाँ, ये सबसे बड़ी खराबी है। मैं एक एजुकेशनिस्ट हूँ, मैं इंटरव्यू करता हूँ तालिब इल्मों से, 10वीं के, 12वीं के, BA के, MA के। अक्सर हम पूछते हैं कि जनाब आप करना क्या चाहते हैं, तो उनको पता ही नहीं है मैं MA कर रहा हूँ, मैं BA कर रहा हूँ। उनको अपना जो कैरियर गाइडेंस की आपने बात की, हमें उस तरफ लाना है। कोई जरूरी नहीं है कि UPSC ही वो देकर, अगर उनमें सलाहियत है तो UPSC पास करेंगे,
اگر نہیں ہے تو جس چیز میں ان کے پاس صلاحیت ہے ہمیں اس کی طرف ان کو ترغیب دینا چاہیے اور ان کے لیے ہم ان کو راستہ دکھائیں, ہم ان کے لیے معاون بنیں. یہ واقعی بہت بڑا قدم اشفاق صاحب آپ نے اٹھایا ہے. میں آپ کو پھر ایک بار مبارکباد دیتا ہوں اور اپنی بات کو یہیں ختم کرتا ہوں, چونکہ میں بہت دیر تک بول سکتا ہوں, بہت ساری باتیں بتا سکتا ہوں. بہت بہت شکریہ اشفاق صاحب. جی بہت بہت شکریہ. ہم جانتے ہیں کہ آپ بہت بہترین مقرر ہیں, مگر ہمیں آپ کی طبیعت کا بھی دیکھنا ہے کہ ابھی واقعی معنوں میں آپ کافی تکلیف محسوس کر رہے ہیں. بہرحال بہت بہت شکریہ کہ آپ ہمارے درمیان آئے اور تمامی مہمان ہمارے درمیان آئے. میں تمامی لوگوں کا شکریہ ادا کرتا ہوں اور میں چاہتا ہوں کہ ہم تمام لوگوں کے مائک اوپن کر رہے ہیں. اگر کوئی اپنی بات کا کو رکھنا چاہتا ہے تو پلیز وہ اپنی بات رکھ سکتا ہے. آج ہمارا آخری پروگرام ہے. بالکل, اگر کوئی سوال کسی کے ذہن میں ہے تو پوچھ سکتے ہیں. NIOS سے اچھا, متعلق کہیں سے بھی ابھی یہاں پر ایک ابرار احمد صاحب نے پوچھا ہے کہ NIOS کے فاصلاتی طریقہ تعلیم پر بھی رہنمائی فرمائیں. کس سلسلے آپ میں؟ صحیح سوال کریے. NIOS کے جو فاصلاتی تعلیم ہے اس کے تعلق سے کچھ رہنمائی وہ پوچھ رہے تھے. آپ کا ہی ٹاپک ہے, اس لیے میں آپ سے پوچھ رہا ہوں. السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ. جی میں نے ہی وہ سوال کیا تھا جی ابرار صاحب. کہ فاصلاتی نظام تعلیم کے سلسلے میں کچھ رہنمائی فرمائے تو ذرا بہتر ہو, چونکہ میں فی الحال میں بنگلور میں ہوں اور امامت کے فرائض انجام دے رہا ہوں. میں نے آپ کا پورا پروگرام مکمل سنا ہے اور کافی معلومات فراہم ہوئی ہیں مجھے, اور انشاءاللہ مجھے امید ہے کہ آنے والی جو نسلیں ہیں ان کی بھی رہنمائی کی جائے گی. تو فاصلاتی طریقہ تعلیم سے جو ہے کہ میں عربی میں MA کر رہا ہوں مولانا آزاد سے, تو اگر کوئی رہنمائی فرمائے اس سلسلے میں تو. بالکل, ہم نے کافی سال پہلے تقریباً 2003-04 میں عربی اور فارسی زبان کو بھی شامل کیا ہے 10ویں اور 12ویں میں, اور بیسک ایجوکیشن میں بھی ہم نے عربی کی کتابیں بنائی ہیں اور اسی نقطۂ نگاہ سے بنائی ہیں کہ لوگ پہلی کلاس سے ہم نے کوشش کی ہے الف بیتے سے شروع کر کے. اتنی بڑھیا کتابیں نہیں بنی, اس میں تمام ہندوستان کے ماہرین شامل تھے, عربی کے, فارسی کے, دلی یونیورسٹی کے, JNU کے, جامعہ کے, علی گڑھ کے. تو اس کی کوشش یہ کی گئی ہے کہ جو بالکل بھی عربی یا فارسی نہیں جانتے وہ الف بیتے سے سیکھ کر اور 10ویں کے اسٹینڈرڈ تک اور 12ویں کے اسٹینڈرڈ تک آ سکتے ہیں. اور اس کے پیچھے خاص مقصد ہے کہ بہت سارے لوگ ہمارے جو ہے سعودی عرب اور گلف جاتے ہیں, تو ان کو ان کتابوں سے بڑی آسانی ہوگی اور عربی وہ سیکھ جاتے ہیں اور جا کے آسانی سے بات کر سکتے ہیں, کیونکہ اس میں ہم نے فنکشنل عربی کو بھی رکھا ہے. بات چیت بول چال کی زبان ہے کہ بینک میں کس طرح بات کر سکتے ہیں یا اور بازار میں جا کے کس طرح بات کر سکتے ہیں, تو آپ کر سکتے ہیں. اور اگر آپ اچھا, چاہتے ہیں کہ آپ عربی کا کلاس لیں, اگر آپ خود اس معاملے میں خود کفیل ہیں کہ آپ بات کر سکتے ہیں, تو ہم آپ سے کلاس بھی دلوا سکتے ہیں. ہمارے آن لائن کلاسز چل رہے ہیں عربی میں, فارسی میں, اردو میں اور تمام مضامین میں چل رہے ہیں. اچھا, یہ کتابیں PDF کی صورت میں موجود ہیں آپ کی ویب سائٹ پر؟ جی بالکل بالکل, ساری چیزیں موجود ہیں, آپ بڑی دیکھ اچھی بات ہے. چلیے بہت بہت شکریہ. تو تمام میڈیمز کے لیے ہوتی ہیں NIOS کی کتابیں, تمام میڈیمز کے لیے اویلیبل ہیں. بالکل, اور اردو میڈیم میں تمام مضامین کی کتابیں موجود ہیں, 10ویں میں, 12ویں میں, یہاں تک کہ پیشے ورانہ جو کورسز ہیں اس میں بھی, اور آڈیو ویڈیو بھی سب ہیں. اور ابھی بھی آن لائن پروگرام چل رہا ہے آپ کے مضامین کا, عربی کا, فارسی کا, اردو کا. ایک سویم پربھا چینل ہے, اس کے ذریعے یہ سارے پروگرام دکھائے جا رہے ہیں اور آپ اس کا لنک لے سکتے ہیں. لاکھوں کی تعداد میں طالب علم سے استفادہ اٹھا رہے ہیں. اب ریگولر سسٹم کے طالب علم بھی اسی کے ذریعے پڑھائی کر رہے ہیں کورونا کی وجہ سے. بہت بہت شکریہ صاحب صاحب. تو یہ ہمارا آج کا آخری پروگرام تھا. آپ کا بھی بہت شکریہ کہ آپ نے اس خاکسار کو یاد کیا اور بہت ہی معلومات افزا باتوں کو مجھے سننے کا موقع ملا. آپ نے ماشاءاللہ بہت تفصیل سے بہت سی باتیں مجھے نہیں پتا تھی, اب میں بتا سکتا ہوں بہت سے لوگوں کو جو آپ نے بتایا. چلیے بہت بہت شکریہ کہ آپ نے جگہ پر رسپانس دیا کہ میری باتیں کچھ مفید رہی. جی جی جی. آج ہمارا آخری دن کا یہ پروگرام بھی ختم ہوا. الحمدللہ ہم مطمئن ہیں کہ ہم نے حتی الامکان کوشش کی ہے کہ تمام ہی لوگوں کو جو ہمارے شریک تھے, جو مہمانان تھے, جو طلبہ تھے, ہم نے ان تک معلومات پہنچائی. اللہ کا شکر ہے کہ ایک بہت بڑی منزل طے ہوئی. انشاءاللہ ہم اگلے مرحلے میں بھی بہت جلدی آپ کے سامنے آئیں گے.
اور ہماری کوشش یہی رہے گی کہ ہم اپنی بساط پر جتنی معلومات جتنی رہنمائی آپ کو کر سکتے ہیں کریں. بہت سارے لوگ ہمارے ساتھ جڑے ہوئے ہیں, بہت سارے ادارے جڑے ہوئے ہیں, ہمارے اقدامات بھی جاری ہیں. تو انشاءاللہ ہم بہت جلد آپ کے سامنے نئے طور پر نئے ڈھنگ سے نئی شکل و صورت میں نئے پروگرام کے ذریعے آپ کے سامنے آئیں گے انشاءاللہ. اور امید ہے کہ آپ ہمارا ساتھ دیں گے. اسما بیگم صاحبہ, آپ کا مائک آن ہے. مجھے اسما بیگم اجازت دیں صاحبہ. جناب, ذرا جانا ہے مجھے کہیں. ہاں اوکے سر. شعیب رضا خان صاحب شکریہ. اللہ حافظ. اللہ حافظ. نحمدہ. السلام علیکم سر. ہاں وعلیکم السلام. جی میں نے آپ کو دیکھا پھر مجھے لگا شاید آپ چلی گئی ہیں. جی نہیں میں ہوں سر. میں 2-3 دن سے طبیعت ٹھیک نہیں تھی, اسی لیے حاضر نہیں ہو سکی آپ کے ساتھ میں, جڑی نہیں, لیکن تھوڑی دیر تو رہ رہی تھی الحمدللہ. ہاں ہاں اور سر جو آپ نے یہ کام شروع کیا ہے, بہت ہم سب کو بہت اس سے فائدہ ہوا ہے الحمدللہ. اس جو بھی 30 دن کا جو ویبنار تھا, بہت خوشی کی بات ہے. اور ہمارے یہاں بھی میں گروپس میں آپ کے لنک شیئر کی ہوں, بہت سارے لوگ ویبنار میں شریک ہو رہے ہیں. پتہ نہیں آپ کو جی جی وہ لوگ دکھ رہے ہیں یا نہیں. تو یہاں پہ بھی جی تلنگانہ میں, جو میں تلنگانہ ریاست سے ہوں نا, تو یہاں پہ بھی لوگ بہت سارے, اس کی شروعات یہاں پہ بھی ہو جائے. اس طرح جو بھی لیکچر ہے یا پھر کوئی بھی اگر کہیں کلاسز بھی لینا چاہ رہے, تو یہاں کے اسٹوڈنٹ خاص کر شاگرد لوگ بہت خواہش مند ہے. تو آپ کا ویبنار لوگ دیکھے اور فیس بک پہ بھی فالو ہے آپ کے ساتھ میں, تو بہت خوشی کا اظہار کر رہے تھے. میں ابھی سفر میں ہوں لیکن میں آپ سے جڑی ہوئی ہوں سر. تو خوشی کی بات یہ ہے کہ میں تو ادھر ہوں ہی, ہمیشہ میں آپ کا ساتھ دوں گی انشاءاللہ. اگر شکریہ. کچھ بھی میرے لیے ایسا کچھ کام رہا تو آپ بتائیے. لوگ حیدرآباد ظہیرآباد میں بھی ہمارے شاگرد کے لیے ہم یہ کام کرنا چاہ رہے ہوں. ہاں آپ ہیلو, بہت بہت شکریہ. ہاں آپ کا نیٹ ورک پرابلم بتا آواز آ رہے رہی ہیں. ہے سر میری؟ نہیں آپ کا جی نیٹ ورک جی پرابلم سفر بتا میں رہے ہوں ہیں. میں, ادھر بارش بھی اچھا ہو رہی ہے اچھا لگاتار, رات سے بارش ہے. تو یہی بتا رہی تھی کہ میں ادھر بھی اگر ہم لوگ کچھ کام کریں گے, کچھ ادارہ کچھ NGOs وغیرہ کا کچھ کریں گے تو بہتر رہے گا یہاں پہ بھی بچوں کے لیے, کیونکہ بہت سارے لوگ خواہش مند ہے, دلچسپی لے رہے ہیں. تو ہمارے لیے بہت فخر کی بات ہے نا. ہاں کریں گے انشاءاللہ. میں آپ کو ویسے بھی یاد دلا دوں کہ جی ظہیر میں ابھی آباد تو ہے. جاب کے سلسلے میں حیدرآباد میں ہی ہوں, میں مقیم ہوں, میں جی حیدرآباد میں ہی. میرے تو لیکچرز حیدرآباد وہاں یا پر. ظہیرآباد, سنگاریڈی. جی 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 کریں گے, کوشش کریں گے. آپ لوگوں کا سپورٹ رہا تو بہت کریں گے. اور آپ جی تو جی جانتے ہی بالکل. ہیں کہ بیدر میں ہے, ظہیرآباد میں ہے, آپ کے شہر جی میں. جی اور آپ کا آنا بھی ہوا تھا, تو بہت سارے لیکچررز جو بھی ہے ڈگری کالج کے, جونیئر کالج کے, آپ کو جی ہمیشہ یاد کرتے ہیں اور آپ کو سلام بولنے بولے شکریہ. ہیں سر. ان سب کی طرف سے آپ کو مبارکباد. اور آپ بہت بہت شکریہ. جی, اور جو آپ نے یہ پروگرام شروع کیا ہے مجھے بے حد خوشی ہے. میں اتفاق سے جاب کے سلسلے میں رہنے کی وجہ سے میں 2-3 دن شامل نہیں ہو سکی ہوں, اور فون کا بھی کچھ پرابلم تھا میرے, ادروائز میں شرکت کر ہی رہی ہوں ہر دن. تو مجھے بہت اچھا لگا. آپ کو بہت بہت مبارکباد میری طرف سے, اور آپ نے بہت اچھا شکریہ. قدم اٹھایا ہے. اور انشاءاللہ اس کو ہمیشہ جاری رکھیے, ہم لوگ ہمیشہ ساتھ ہیں آپ کے, کچھ بھی طرح کچھ. چلیے بہت بہت شکریہ اسما بیگم صاحبہ آپ کی باتوں کا. اور کوئی کچھ کہنا چاہتا ہے تو پلیز اپنا مائک آن کر کے بول سکتے ہیں. ہاں آپ اپنی مائک آن کر سکتے ہیں پلیز. سر آپ ایسی ہی شخصیت ہے, ایسی صحت مند, اللہ تعالیٰ آپ کو صحت کامل عاجلہ عطا فرمائے. جی آپ کا نیٹ کا پرابلم پھر بتا رہا ہے اسما صاحبہ. کوئی اور کچھ بولنا چاہتا ہے؟ آج ہم اپنا پروگرام ختم کر رہے ہیں. 30 دن تک ہم آپ کے ساتھ رہے الحمدللہ. ہم نے بے ساتھ بھر کوشش کی الحمدللہ. آپ تمام کو میں ایک بات اور بتا دوں کہ تمام تر دشواریوں اور تکلیفوں کے باوجود بھی یہ پروگرام آپ تک پہنچتا رہا. اس کا سب سے بڑا کریڈٹ اگر جاتا ہے, مجھ سے بھی زیادہ اگر کوئی کریڈٹ جاتا ہے تو میرے بیٹوں کے سر جاتا ہے, جنہوں نے اپنی پوری کوشش کی کہ ہم وقت پر آن لائن ہوتے رہیں. میرا بیٹا محمد جنید
جو ایکسپرٹ ہے ان تمام معاملات میں، ہائی ٹیک معاملات میں الحمدللہ کافی آگے ہے، اور ابھی اس نے سمر میڈیا ہاؤس بھی قائم کیا ہے جس میں وہ اس طرح کے پروگرام کرنا شروع کر رہا ہے۔ اسی طرح میرا بیٹا، چھوٹا بیٹا محمد عزیر ہے، وہ بھی کافی آگے الحمدللہ ان معاملات میں۔ ان دونوں کی مدد کے بغیر میں یہ کام کر ہی نہیں سکتا تھا۔ اللہ ان دونوں کو ترقی کی بلندیوں تک پہنچائے، آمین۔ بہرحال بہت بہت شکریہ آپ آمین۔ تمام لوگوں کا، اتنے تمام لوگ جو 30 دن تک ہمارے ساتھ شامل رہے، ان تمام لوگوں کا شکریہ، ان تمام لوگوں کا شکریہ جو ہمارے پروگراموں میں آ نہیں سکے مگر سمر قومی ویبنار کے محبین، محبت کرنے والوں میں شامل تھے، انہوں نے ہمیں مسلسل اپنے رائے مشورے دیے، ان تمامی لوگوں کا بہت بہت شکریہ۔ تمام لوگوں کے لیے ایک ہی لفظ کہوں گا میں، جزاک اللہ، جزاک اللہ، بہت بہت شکریہ آپ تمام لوگوں کا۔ اب ہمارا یہ پروگرام ختم ہوتا ہے، ہمارا پورا ویبنار سیریز ختم ہوتا ہے، انشاءاللہ ہم نئے سرے سے نئے انداز میں آپ کے سامنے آئیں گے۔ بہرحال منگل یا بدھ کو جب بھی یہ پروگرام ہوگا، الوداعی پروگرام، اس میں بھی آپ تمام لوگ تشریف لائیے، ہم آپ کو لنک دیں گے، تمام چیزیں پرووائڈ کریں گے۔ تو تب تک کے لیے اللہ حافظ، بہت بہت شکریہ، اللہ حافظ۔